जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो अउ खबर मन ला विस्तार ले देखबो। 15 अगस्त 2021 के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह चार नवा जिला बनाए के घोषणा करे रहिस, जेमा सारंगढ़ बिलाईगढ़ के नाम संयुक्त रूप से शामिल करे गए रहिस, जेकर बाद लगातार नगर भटगांव के जनप्रतिनिधि समेत भटगांव के लोगन सारंगढ़ बिलाईगढ़ के बीच भटगांव ल जोड़े के मांग करत आत हे। नगर के सब्बो व्यापारी संघ अउ नगर के लोगन एक होके मुख्यमंत्री के नाव तहसीलदार ल ज्ञापन सौंप के सारंगढ़ बिलाईगढ़ म भटगांव के नाम जोड़े के मांग करिन। भटगांव के बस स्टैंड म व्यापारी संघ अउ नगर के जनप्रतिनिधि, आम नागरिक समेत क्षेत्र के लोगन सर्वदलीय नगर विकास मंच के रूप म शामिल होइन अउ बस स्टैंड से रैली निकाल के तहसील कार्यालय पहुंचिन, जिहां सारंगढ़ बिलाईगढ़ के संग भटगांव के नाम ल जोड़े बर मुख्यमंत्री के नाम तहसीलदार ल ज्ञापन सौंपिन। ये बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर रिपोर्टर संदीप पटेल ह उपस्थित लोगन समेत व्यापारी संघ के लोगन ले गोठ बात करिस। आवा देखथन का कहना हे उंखर। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज हमर न्यूज़ 36 के टीम पहुंचे बिलाईगढ़ ब्लॉक अंतर्गत नगर पंचायत भटगांव में। अउ आज बात करबो कुछ नवा, कुछ हटके। जैसे कि आप ला पता है, 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के दिन जो है, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री जो भूपेश बघेल जी हवे, वो अपन सौगात में एक बात कहे रहिसे कि छत्तीसगढ़ में चार नवा जिला बनाए जाही, जेमा से एक जिला होथे सारंगढ़। अउ ये जो सारंगढ़ जो जिला है, तो सारंगढ़ बिलाईगढ़ ये जिला ला बनाए जावत है, जेमा नगर पंचायत भटगांव के समस्त जो व्यापारीगण है, जो यहाँ के लोगन मन है, वो मन के मांग है कि सारंगढ़ बिलाईगढ़ के बीच में हमर नगर भटगांव के नाम ला भी जोड़े जाए। एकर संबंध में यहाँ के जो लोगन मन है, जो व्यापारी संघ है, ये मन सब जो यहाँ तहसीलदार मैडम ला जो है ज्ञापन सौंपे बर आए हे। आवा एकर संबंध में और ज्यादा जानकारी बर बात करथन यहाँ के लोगन मन से, ग्रामीण मन से कि का कुछ मन के मांग है और ये मांग लेकर कतका मन प्रयासरत है। का नाम है आप मन के? मैं लक्ष्मी साहू। आज आप मन यहाँ कौन सा मांग लेकर के पहुँचे हो? हमन ह एकर लिए पहुँचे हन कि सारंगढ़ ला अभी नवीन जिला बनाए हे, ओमा भटगांव ला भी जोड़ा जाए, एकर लिए पहुँचे हन। अच्छा, जैसे कि यहाँ अभी जो नवा जिला जो बनाया जाता है सारंगढ़ जिला ला, एमा अगर आप मन के जो नाम ला नहीं जोड़े जाते, भटगांव ला अगर ऐड नहीं करे जाते, तब किस में आप मन आगे का कुछ प्रयास करिए? हमन ह आगे अभी तो और मुख्यमंत्री के पास में जाबो, आग्रह करबो, अगर नहीं मानही तो पूरा नगर में एक हो करके हमन आंदोलन करबो और चक्का जाम करबो और हड़ताल करबो, जो आगे करे लागही वो उग्र आंदोलन करबो हमन ह। तो जैसे कि यहाँ जो वार्ड क्रमांक 1 के जो लक्ष्मी साहू पार्षद है, ओकर भी यही कहना है कि हमन जो ये नगर जो भटगांव है जो एकर नाम ला ओमा ऐड करे जाए, और अगर ऐड नहीं करे जाते तब की स्थिति में जो है नगर में सबो जो लोगन मन सब एकता होके जो एक उग्र आंदोलन करबो, जेकर से शासन तक अपन बात ला कोनो भी तरह से पहुंचाना है। एकर संबंध में और बात करथन यहाँ के लोगन मन से, जानबो कि का कुछ प्रयासरत है, कतका प्रयास करत है, और आज जब ये मन ज्ञापन सौंपिस हे तो तहसीलदार मैडम के द्वारा क्या कुछ आश्वासन दिए गिस हे। पटेल, पटेल। अच्छा, का नाम है आप मन के? मोर नाम राकेश देवांगन है और आप सब ला जय जोहार करत हूँ। आज आप मन कौन मुद्दा लेके यहाँ पहुँचे रहो? आप मन कौन सा मुद्दा लेकर के यहाँ तहसीलदार मैडम करे पहुँचे? हमन के प्रमुख मुद्दा रहिस हे भटगांव ला भी जिला बनाया जाए। का ये 15 अगस्त के दिन शासन द्वारा भटगांव और बिलाईगढ़ ला जिला बनाए गिस हे, जेकर लिए हमन सब उपेक्षित हन। और भटगांव हर लिहाज से, हर सिस्टम से भटगांव ह सर्वगुण संपन्न है, ओकर बाद भी हमन के साथ हमेशा त्रासदी ये होए है कि हमेशा हमन उपेक्षित हवन और रबो। और हमन के कारण ये है कि जब तक लइका ह रोही नहीं, तब तक महतारी ह दूध नहीं पियाए। ओकरे मैं गुहार करत हाँ ये मंच के माध्यम से, आप मन के माइक के माध्यम से मुख्यमंत्री भूपेश बघेल जी ला कि हमन गुहार लगात हन, आप हमन महतारी, हमन के पीड़ा ला समझा, हमन के जायज मांग ला पूरा करा। तब तक, जब तक पूरा नहीं हुई, तब तक हमन आंदोलन करत रहबो और हमन के हक ला लेहे के कोशिश करबो। जैसे कि आज आप मन तहसीलदार मैडम करे जो आए रहे हो, है ना, जैसे कि यहाँ अपन जो अपन ज्ञापन सौंपे हो, एमा मैडम के द्वारा क्या कुछ आश्वासन दे गिस आप मन ला? आश्वासन दे गिस हे कि यह ज्ञापन आप मन ला जरूर मुख्यमंत्री तक पहुँची और आप मन के आश्वासन ला पूरा करे के जिम्मेदारी रही और जरूर आप मन के सकारात्मक जो रवैया है वो जरूर पूरा होही। बस धीरज धरे रहा और धीरज हमन धरे हन और मुख्यमंत्री से हमन ला बहुत ज्यादा एक ठो विश्वास है कि मुख्यमंत्री हा हमन के जो भी मांग है तेला जरूर पूरा करी, क्योंकि उपेक्षित हमन सदैव से रहे हन। ब्लॉक छिना गिस, रेलवे लाइन छिना गिस और ये नवीन जिला भी हमन से छिनात जात है। तेकर लिए पूरा नगरवासी एकजुट होके, जेमा महिला संगठन है, व्यापारी संगठन है, पत्रकार संघ है, किसान संघ है, जम्मो माई पीला के एक ठे बस एक ही गुहार है कि जन जन के एक एक ठे नारा है, बस भटगांव ला अब जिला बनाना है। जैसे कि आप मन के जो भी मांग है, अगर ये मांग पूरा नहीं होथे, तब की स्थिति में आप मन आगे का कुछ कार्रवाई करे, का कुछ आप मन के आगे रणनीति रही? हमन के रणनीति बने हे कि जब 7 दिन के समय हमन विधायक महोदय ल कल के ज्ञापन में देबो और 7 दिन के अंदर अगर वो आश्वासन दे दिही हमन ला कि भटगांव के नाम ह जुड़ जाही भाई, ओकर भरोसा, और अगर नहीं जुड़ही तो 7 दिन के बाद उग्र आंदोलन करबो। मुख्यमंत्री निवास के लिए पूरा 40 से 50 टीम, पूरा गांव ला बंद करबो, पूरा व्यापारी संगठन ला बंद करबो, सब गाड़ी में 8-10 झन बैठ के मई पीला मुख्यमंत्री निवास कना जाबो, अपन गुहार लगाबो और अपन मांग ला बताबो। तो जैसे कि यहाँ जो व्यापारी संघ के जो लोगन मन आए हुए, ये मन के कहना है कि जो मांग है, अगर ये मांग पूरा नहीं होथे, तब की स्थिति में जो है, जो ऊपरी स्तर में भी एकर कार्रवाई करे जाही और उग्र आंदोलन भी करे जाए के बात करत है। उम्मीद जताए जात है कि ये तरीका से अगर नगर भटगांव के जो लोगन मन, ये मन के एकता ल देखत हुए उम्मीद है कि कहीं न कहीं जो है, इनके जो मांग है, वो पूरा होबे करही। मैं संदीप पटेल, न्यूज़ 36, बलौदाबाजार, छत्तीसगढ़।